करे वेठो जेस ताई मुझी सची में साव है तेस ताई तुझी या नापाक बात पूरी करण नहीं थी हाणे आउं बि ॾिसां थो त तूं केतिरो अर्सो पंहिंजी ज़िद ते अड़े रही अचो मूंसां मुमल तू अची वई है मुमल ये तुझे बूथ ते मुछूं वारी की है अच्छा तू मुमल किथे आ अरे मजनू जी नस्ल हर वक्त ख़बर में रहंदे न तो एकड़े दी वल्लू भी केड़े नी दे वल्लू आओ अखे न सो चवा सच तो चंगो चंगो तू इते छा पियो करी छा वरी छा पियो करया ए चाचे खमो घुरायो थी वञ पर छाला मूंखे केड़ी ख़बर छा ला पियो सदे आऊं त चई मां फथो आहियां अखे न सो सोढो अञा न आयो आहे पुट जो बाबा सोढो अची वियो चाचा हाणे तबियत कीअं तव्हांजी बस पुट चङी आहे अॼु आऊं शहर थो वञा सामान वठण जे लाइ तूं घर हुज न
न चाचा तू हिन हालत में न वञ सामान वठण शहर ताऊं थो वञा तू ना सुड़ा तू ना वञ हाँ पुट तू न वञ तुंहिंजो त शहर ॾिठल बि न आहे चाचा अंधनि त वञी मुल्तान लथो आऊं शहर कीअं कोन पहुचंदसि चङो चाचा आऊं हाणे वञा पियो दुआ कजांइ ऐं तूं बि दुआ कजांइ चङो पुट अलाह तोखे पंहिंजी अमान में रखे तू शमी आई न शमीर ना बा ना तू भूलियो आहीं मां सोढो आहियां अरे सोडा तू मूंखे सुञातई भाऊ तू तो जबरदस्ती माइटी पियो गंढी ना बा ना मां तो कोन थो सुञाणा मूंखे ॿुधा त मार्केट कहिड़ो रस्तो वेंदो हल तो वठी थो ला हाँ अदा ओदा ये तू मूंखे किथे वठी आयो तू मूंखे भाउ त चई ऐं पुछी थो तोखे किथे वठी आयो आहियां ही मुंहिंजो घर आहे सोचूं तो तोखे ॾेखारियां कम कार पवंदा रहंदा आहिनि तूं वेह त आउं अचां थो चलो ठीकु आहे शमीर पुट शमीर पुट आउं तुंहिंजी मां आहियां शमीर ओहो रे तू पुलिस वारो मथो खाइयो वरी मासी तू मथो खाई वई आउं तुंहिंजी मां आहियां शमीर पुट आउं तुंहिंजी मां आहियां ओ मासी ओ तू भोली है मासी आऊं शमीर कौन सोढो ओहो चरण में फंसी आसी मासी आऊं शमीर ना सोढो तू मुझे पुट है शमीर पुट के समझाए नंगे मासी आऊं सोढो शमीर कौन आया चाची शमीर पंहिंजी यादाश्त विञाए वेठो आहे इन करे तव्हांखे बि नथो सुञाणे ख़ुदा जा लख लख शुक्राना जो तव्हांजो आवाज़ वापसि अची वियो ॿुधाए तव्हांखे बर्बाद करण वारो केरु आहे चाची ॿुधाए मूंखे वॾेरो शहबाज खान
आसमान पे पियो वॼो तव्हां त असांखे हिते ज़मीन ते मिली आहियो इंस्पेक्टर तुंहिंजी भेण ऐं तुंहिंजी चाची असांजे कब्ज़े में आहे ऐं गॾु शमीर बि टाइगर आज इंतकाम जी पाए पे सामती आई शमशेर खान जी सालन का पो चाहता जी आस आज पूरी थी आई आज तो पांजी बहादुरी जो सबूत पिनो आई आज एक तीर सा बब्बा शिकार थींदा शमशेर खान आज कुदरत वारे अवा सभिन के मुझे अॻियां आणे अची बीहारियो आहे आज 3 साल पहिरीं वारो वाक़ियो वरी यादि थो अचे पहिरीं त ही ॿई बची विया पर अज कोन बचंदा शहबाज खान गद्दार तू ताकत जे नशे जो शिकार आई याद रख शहबाज खान मारण वारे खां बचाइण वारो वेझो हूंदो आहे तो त असांखे मारे छॾियो हो ॾिस असां अॼु तुंहिंजे साम्हूं ज़िंदा बीठा आहियूं मौत जे अॻियां बी तूं ईअं थी ॻाल्हाईं मौत
मौत त अॼु तुंहिंजो मुक़दर बणिजी वेंदी शहबाज़ खान। थदी थी माई, थदी थी। आज तुंहिंजी इज़त ऐं शराफ़त जी चादर उॾामी वेंदी। शमशेर खान, आज हिननि कागज़नि ते सही करे न न शमशेर खान, ही कुछ भी न करे सघंदा। कागज़नि ते सही न कजो। न सलमान, ये तकदीर तव्हांखे हिकु भेरो ॿीहर अची सां मिलायो आहे। तव्हां ख़ुदि गर्द न थींदसि। दौलत जे इज़वे तव्हांखे विञा नथो चाहियां। अड़े रब जंहिंजी बचत थींदो आहे पोइ तव्हां गिरफ़्तार थी वेंदो आहे। शहबाज़ खान, असांजा सीना हमेशह गोलियुनि खाइण लाइ खुलियल हूंदा आहिनि। हलाए गोली, हलाए गोली। न चाचा न, कागज़नि ते सही न कजांइ। बाधो उन कुत्ते के पर तेरा नसरीन के खोलियो। सही कंदे ऐं ज़रूर कंदे। नाच छोकरी। मां गैरतमंदे जी भेण आहियां, मां डांस कोन कंदसि। तुझे अखियुनि जे साम्हूं तुझे पूरे खानदान खे ख़त्म कंदसि। तोखे तड़पाए तड़पाए मारींदसि। जंहिंते मोरा मुश्किल खुशा जी बात हुजे उनखे तूं कुझु बि नथो करे सघीं। शहबाज़ खान, मूंखे सभु कुझु यादि अची वियो आहे। उहो मरवान तूं ई आहीं, असांजा हक़ छीनण वारो। साहब ता शी खेलण कारिन। ॿुधाए शमशेर खान, शाहबाज़ सां दुश्मनी में तो छा छा न विञायो। अञा बि तूं नथो सम्झी। तव्हांजे चारे पासा मौत आहे, मौत। मौत जी धमकियूं न ॾे छॾा। इहो मुंहिंजे रब खे थो सुनो। कंहिंजे मुक़द्दर में मौत आहे, कंहिंजे मुक़द्दर में ज़िंदगी। अञा को आहे कि शहबाज़ खान जथा मरण चाहे थो। अड़े ॿधो हिननि खे बि। और लाश खे ॿुधाए शेर खान, ॿुधाए पहिरीं पंहिंजे पुट जो लाश ॾिसणु चाहीं या पंहिंजी ज़ाल जो? अरे कूड़ा कायर, तूं डिॼी थो। तुंहिंजे का बि हिमत न आहे। बुज़दिल आहीं तूं, बुज़दिल। ॾिस, मुंहिंजो सॼो खानदान ज़ंजीरनि में जकड़ियलु आहे, पर को बि मायूस न आहे। तूं त पंहिंजे पालतू कुतनि जी फौज हुजे करे बेवस आहीं। बुखा जो पुछी त कंहिंखे मारिया? तूं छा मारी दे बता? मौत तुंहिंजे मुक़दर में लिखियलु आहे। बकवास न कर पड़ा। शाहबाज़ खान यार थी बाज़ू आयो, बाज़ू। हिजण त असां सिखियो ई न आहे।
तव्हां ज़ुल्म जी इंतिहा कयो ऐं असां सब्र जी इंतिहा कंदासीं। मारण वारे खां बचाइण वारो वेझो हूंदो आहे मुनकर। तूं छा मारींदे? पंहिंजा पंहिंजा हथियार फिटा करियो न त वॾेरे जी खोपड़ी उड़ाए छॾींदुसि। हथियार उछलो हेठि। अरे वारो करियो, वठो हिननि सभिनि खे।
खुदा शहबाज खान गद्दार तो दोस्ती में गद्दारी कई आखिर छो जी बनिए के